पुष्पा झुकेगा नहीं साला साला बोल दे साला बोल दे এটাই পুষ্পা ডায়লগ साला अब साला मैं झुकेगा नहीं साला কি ছে বাও পুষ্পা মারে মারা কেন কে পুষ্পা? আমি साला পুষ্পা মারে কেন মাপটা শালা, পাও ধরে মাপটা। मैं झुकेगा नहीं साला मैं झुकेगा नहीं साला পুষ্পা ভাবি ফোন দিছে हेलो किस कलर की चड्डी पहने हो बट बता दो ना। सुंदर जी ले পুষ্পা তোমার লাল চন্দর কাট লই যাইতাছি পুষ্পার গাছ নাই কেডা একবারে ভাঙি দিমু झुकेगा नहीं साला चल देखी